आज़ाद व्यू यूट्यूब चैनल में भलीकार आया मुख्तियार जरवार। प्यारा साथियों, इन वीडियो में असां तव्हां खां पुछंदासीं इंतहाई दिलचस्प ऐं मालूमाती सवाल ऐं गॾोगॾु गुज़ारितूं। जवाब ॾियण जे लाइ तव्हां वटि हूंदो 10 सेकंड जो टाइम। त अचो त पंहिंजी वीडियो शुरू करियूं। साथियों, ॿुधायो त दुनिया में कुल केतिरा पहाड़ यानी कि जबल आहिनि? जवाब 10,08,90। प्यारा साथियों, ॿुधायो त उहा छा आहे जेका गरम त न आहे पर उन मां धुआं निकिरंदा आहिनि? जवाब बर्फ़। प्यारा साथियों, दिलचस्प सवाल आहे। ॿुधायो उहा कहिड़ी शइ आहे जेका पैदा त झंग में थींदी आहे पर रहंदी पाणी में आहे? जवाब ॿेड़ी या कश्ती। सॼो ॿुधायो त उहा कहिड़ी शइ आहे जेका ज़िंदा बि तसवर कई वेंदी आहे ऐं मुर्दा बि तसवर कई वेंदी आहे? जवाब वायरस। प्यारा साथियों, ॿुधायो त उहो कहिड़ो रस्तो आहे जिते का बि गाॾी नथी हली सघे? जवाब नक्शे ते ठहियल रस्ते ते। प्यारा साथियों, तव्हां केतिरनि सवालनि जा जवाब ॾिना आहिनि? पंहिंजी क़ीमती राय जो इज़हार कंदा कमेंट में। वधीक वीडियो जे लाइ चैनल खे कंदा सब्सक्राइब। अल्लाह हाफ़िज़।